सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज धनतेरस है। लोग खरीदतन बर्तन सरतन के साथे सोना चांदी। सांझ पहर निकलत यम के दिया। बिहार विधान परिषद के 8 सीट लेल मतगणना आज। बिहार में एनडीए के जीत पर दिल्ली में भाजपा कार्यकर्ता मनौलन जश्न। ई अवसर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का जीत के उन्माद होवे के न चाहिए और न हार के अवसाद। उ साफ कहल का नीतीश कुमार बंधन बिहार के अगला मुख्यमंत्री। शिवहर से राजद के टिकट पर चेतन आनंद बनलन सबला कम उम्र के विधायक। ई बेर अलगे अलगे दल से 26 गो महिला विधानसभा पहुंचलन। बिहार विधानसभा लेल चुनाव में 81% विधायक हथन करोड़पति। 123 विधायक पर है संगीन मामला। आरटीवी के चीफ एडिटर अर्नब गोस्वामी के भेटायल सुप्रीम कोर्ट से जमानत। ऊ जेहल से रिहा कर दिया गया। सुप्रीम कोर्ट राज्य सरकार के खिलाफ उठौलक कैकन गो सवाल। सरायकेला में जंगली हाथी के उत्पात से किसान सभे हैरान परेशान। ई बच्छर कोरोना के चलते राजस्थान में पुष्कर मेला के आयोजन न करल जाए। जो बाइडेन टीम में 20 गो भारतवंशी शामिल। अमेरिका में अब खाली 45 सीट के नतीजा आना बाकी है। इतनों पर ट्रंप अभी हार न मान रहा है। हांगकांग में लोकतंत्र समर्थक सांसद इस्तीफा के घोषणा कल का है। भारत के शक्ति देख के पड़ोसी चीन पेंगोंग से सेना हटावे ले तैयार हो गया। सऊदी अरब के कब्रिस्तान में होयल धमाका, आतंकी हमला के अंदेशा। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान भी 2 लाख के बकरी है, बाकी एको गो गाड़ी न है। रूस के दावा है कि स्पुतनिक 5 टीका कोरोना लेल 92% कारगर साबित हुए। ग्रीस के क्रीट द्वीप पर बाढ़ से भारी तबाही मच गई। आर्मेनिया और अजरबैजान के बीच रूस शांति समझौता करवा दिलक है। कोच में पुलिस पर हमला कर देवे से दरोगा समेत 3 गो पुलिसकर्मी घायल हो गया। कल दिल्ली लेल हर दिन खुला इंडिगो एयरलाइंस के विमान। गया जी रेलवे स्टेशन पर रिजर्वेशन काउंटर कल से चालू हो गए। पहला दिन 40,000 रुपया के टिकट बिकल। गया जिला के 10 विधानसभा में खाड़ 172 प्रत्याशी में से 106 प्रत्याशी के नोटा से भी कम वोट भेटाए। ऐसा उम्मीदवार के राजनीति से संन्यास ले लेवे के चाहिए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल खत्म होवे के बाद भारतीय खिलाड़ी उन्हीं से ऑस्ट्रेलिया रवाना हो गया। 2021 आईपीएल में 8 के जगह 9 गो टीम हो सका है। गौतम गंभीर कहलका है कि रोहित शर्मा के बनावल जाए T20 के कप्तान। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अजब पलटनिया ले रहा है। दिन में बड़ी गर्मी, धूप में तीखापन है, रात में ठंड है। उन्हें चमोली में बर्फबारी होवे से ठंड बढ़े के उम्मीद है। अपने सभे से निहोरा, मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे आला पर साबुन से हाथ धोते। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।